بسم اللہ الرحمن الرحیم السلام علیکم ناظرین پروگرام سندھ جی مقدمہ سگد مایا حمید بھٹو اج جو سندھ جی مقدمہ سندھ جی گالا دھرتی جی گالا او موجودہ سیاسی صورتحال جے کی سندھ میں ان ملک میں جے کو وایو منڈل رات کھا وٹھی صبح کھا وٹھی جے کو ہلے اج ان تے پڑ گلا ہم پیا متحدہ قومی موومنٹ حکومت

वृद्धल ہے, حکومت जा वज़ीर रहमान ملک, قائم अली शाह सदर आसिफ़ ज़रदारी जेका कमेटी जोड़ी आहे उहा मुतदा सां ॻाल्हियूं करे रही आहे ॿिए पासे नवाज़ लीग ऐं मुतदा जो जेके इख़्तिलाफ़ात साम्हूं आया आहिनि उन ते बि जेको सॼो ॾींहुं वायुमंडल चौबोल मुख़्तलिफ़ु ॻाल्हियूं हुकूमत अॼु वेंदी सुभाणे वेंदी टिनि सालनि खां इहे ॻाल्हियूं त हलंदड़ हुकूमत जो साथ अॻ में नवाज़ लीग वारा छॾे विया शुरू में ई उन जमयता इस्लाम फज़ुल रहमान वारा छॾे विया अॼु मुत जेका संदसि अहम इतिहादी जमायत आहे हुकूमत जी सघारी हुन हिकिड़ी साथी कुवत आहे जिन हुननि सां अललीहदगीअ जो इज़हारु कयो आहे टिनि साल में मुतदा ऐं जीअं असां नवाज़ लिग सां पीपी आरनि जा इख़्तिलाफ़ात पीपी हुकूमत जे कमज़ोर थियण जी जेकी ॻाल्हियूं हलनि पियूं ऐं ॿिए पासे पाकिस्तान पीपल्स पाटी जो सदर आहे उहो मुल्क़ जो सदर आसिफ़ अली ज़रदारी चए पियो त असीं पंज साल पूरा कंदासीं ऐं कल्ह जेको हुन पंहिंजे नोंदिरे में ख़िताब में इहो फ़रमाईंदो रहियो त असीं पंज साल पूरा कंदासीं ईअं पियो लॻे त पंहिंजी बका जी हू ॻाल्हि कंदो हुजे अॼु हुन सॼे सुरताल ते ॻाल्हाइण लाइ असां सां गॾु आहे मुतदा क़ जी राबता कमेटी जो मैंबर अॻुणो वॾे वज़ीर जो सलाहकार इश्फाक हुसैन मंगी साहिबु बाक़बाक तव्हांजी महिरबानी तव्हां मुतदा कमेटी जा अॻुवान आहियो मैंबर आहियो मुतदा कॉमेट फ़ैसलो करे चुकी आहे त वफ़ाक़ मां अवां इस्तीफ़ाऊं ॾींदा छो अहिड़ी नोबत अची वई राति जेको सुबुह चईं बजे इल्ताफ़ेन भाई जो जेको ख़िताबु उहो बि हुओ त वाज़ु हो त इख़्तिलाफ़ात माण्हुनि जा कमु नथा थियनि त पोइ इहो टिनि सालनि खां पोइ छो अची अहसासु थियो आहे त माण्हुनि जा कमु नथा थियनि बुख बेरोज़गारी महांगाई त इहा त पाकिस्तान थियण खां पोइ कंटिन्यू मुसलसिल हिन मुल्क़ खे विरसे में मिली आहे त अॼु अहसासु छो थियो आहे सभ खां पहिरियों त अब्दुल हमीद भुटो साहिबु मां तव्हांखे ऐं तव्हांजे धरती चैनल जे सॼे सत खे ऐं सिंध जे आवाम खे मां सलाम पेश करियां थो सलाम हीअ सूरत हाल जेका आहे उहा हिकु या ॿिनि ॾींहंनि जी न आहे हीअ सूरत हाल टिनि सालनि खां वठी हलंदी अचे पई जीअं ई आसिफ़ अली ज़रदारी साहबु नाइन ज़ीरो ते आयो यकीन हुन कदम वधायो جي ان ایم کیو محبت مليي کہ بیگ اجر ک پر آيا ویا ٹاپن جا ٹاپ ک ناویا ویا جو جے 90 تے آيو تو ہن جو سٹھو آدربھا کيو وے ہن جے ہزار خود اعترافائی کر چکو ائے हुनजे जेको आहे सो असां रोडनि ते गुल विछायासीं हुनजे लाइ ऐं हुनजो सुठो आदर भाउ करे ऐं हिकिड़ी सुठी इब्तदा थी यकीन ज़रदारी साहिबु बि हिकिड़ी सुठी सोच खणी आयो उन सोच खे ई क़ाइदे तरीक़े अलतावसीन भाई ऐं सिफ वली ज़रदारी साहिबु अॻिते वधायो ऐं पूरे सिंध खे भले पूरे मुल्क़ में हिकिड़ी सुठी फिज़ा जेको आहे उहा क़ाइमु थी लेकिन जीअं ई गवर्मेंट ठही ऐं असां उन जा इतिहादी थियासीं त काफ़ी प्रॉब्लम्स असांखे सा पेश आया यकीननि हिते असां सूबाई जेके असांजा वज़ीर उन पंहिंजे डिपार्टमेंट में उन्हनि खे कंहिं प्रॉब्लम्स पेश आया त यकीन उहो जेको आहे सी एम खे बि ॿुधाईंदा रहिया उनखां अलावा असांजी कोर कमेटी ठहियलु आहे उन कोर कमेटी में बि उन्हनि उहे फ़ैसिला रखिया लेकिन उन जे बावजूदि बि उहे मसला हल न पिया थियनि त उनखां पोइ छा उनखां पोइ जंहिं तरीक़े सां कमु करे पियो वाक़ुफ़ आहियूं उनजे बावजूद बि कमु न पियो करे उनखे इच्छाऊं न पियो मिले हिन हाले सां रहमान मलिक साहिबु ज़रदारी साहिब जे तरफ़ां हिते राबता कमेटी सां बि मुलाक़ातियूं कंदो ऐं उनखां अलावा लंडन में बि जॾहिं बि हुते वेंदो हुयो त अलताभाई सां बि मुलाक़ात हुनजी थींदी हुई उन जे बावजूदि बि उहे हल न पिया थियनि उनखां पोइ ज़रदारी हिसाब सां जॾहिं अलताभाई जूं मुलाकातियूं लंडन में मां पाण बि उते मौजूदु हुयुसि ऐं मां उन मुलाक़ात में मां पाण बि मौजूदु हुयुसि बिल्कुलु त उहे तमामु शयूं उन जे साम्हूं रखियूंसीं ज़रदारी साहिबु इहो यकीन ॾियारियो हुयो त तव्हांजा मसइला जेके आहिनि जेके इन्हनि जाइज़ आहिनि इन्हनि शयुनि इन्हनि खे असीं हलु कंदासीं तंहिं हूंदे बि असां काफ़ी बर्दाश्त सब्रु कंदा आयासीं उनखां पोइ हिकिड़ी अहिड़ी सूरत हाल अब्दुल हमीद वोटो साहिबु पेश आई त सूबाई वज़ीरे दाख़िला जी जेका ज़ुल्फकार मिर्ज़ा साहिब जी जेका बॉडी लैंग्वेज या हुन जेका लेंग्वेज اتحادی कई मां सम्झा थो त जेको आहे सो न पियो लॻे त की असीं हुन जा इतिहादी आहियूं इतिहादीनि सां अहिड़ो सुलूक न कयो वेंदो आहे यकीननि पूरी तहरीक खे परमिशन खां मुमकिन कोन्हे ॿोली ॻाल्हाए ॾिसो असीं असां बि अवामी निमाइदा असांजे मथां बि आवाम जो प्रेशर हुयो लेकिन उन जेका लैंग्वेज ॻाल्हाई उहा पाकिस्तान भर जे इंटेलेक्चुअल्स जेके बि आहिनि उन्हनि जेको आहे सो इनखे जेको आहे सो सुठो जेको आहे न ॾिनो त ही हिकिड़ो एॾो अहम ज़िमेदारी ते माण्हू ऐं अहम ज़िमेदारी जी पोस्ट न वठाए ऐं इख़्तिलाफ़ त मूं ॿुधायो त टिनि सालनि खां वठी काफ़ी शयूं हुयूं उहे हलंदियूं अचनि लेकिन असां गवर्नमेंट खे ॿुधाए यानी इतिहादी जेके असांजा असां उन्हनि सां इतिहाद में आहियूं त उन्हनि खे असां ॿुधाईंदा रहियासीं इहे असांजा प्रॉब्लम्स आहिनि असां वेही करे हल कयो त उन रहमान मल्स कहिड़ा आहिनि ॾिसो असां हिन इतिहादी आहियूं गवर्नमेंट में जॾहिं बि पीपल्स पार्टी को फ़ैसिलो कयो चाहे उहो हींअर मौजूदा सूरत हाल में आर जी एस टी जो मसिलो

पाकिस्तान जेके मौजूदा सेटअप ठहियलु आहे असेंब्लीअ में वफ़ाक़ में ॾह जमायतुनि जी हिकिड़ी देघ पकल आहे खिचड़ी ठहियलु आहे त सभु को चए थो असांजा मसाल थियनि हर कंहिंजा मसाल थियनि त पाकिस्तान पीपल पार्टी ख़ुदि इख़्तिलाफ़ात خود त हिकिड़ी खिचड़ी जे करे इख़्तिलाफ़ न थियो आहे ॾिसो असां कॾहिं बि सभ खां पहिरीं त मां तव्हांखे इहो ॿुधायां त असां कॾहिं बि को नाजाइज़ी हिननि खां का अहिड़ी डिमांड न कई आहे जो इहा असांजो अहिड़ो मसिलो हुजे नई कॾहिं असां हिननि खे चयो त का फल हिकिड़ी ज़मीन आहे उहा असांखे लीस ते ॾियो या असांखे प्लाट या परमिट ॾियो असां हमेशह छा इहो इल्ज़ाम आयो आहे आगाज़ा त इहे मुख़्तलिफ़ सियासत कनि था पलाट जी कब्ज़े जी दहशतगर्दीअ जी मुख़्तलिफ़ क़िस्म जा इल्ज़ाम माण्हू रहियो जेको हिनजी प्रेस कॉन्फ्रेंस जेके अॻि में जिते इख़्तिलाफ़ बि थिया तमामु शयूं जंहिंजे करे इख़्तिलाफ़ात पैदा थिया आहिनि हुनजी मूं जेको पहिरियां अर्ज़ु कयो त हिन जी बॉडी लैंग्वेज हिन जा इल्ज़ामात असां सभिनि खे रद कयूं था रिजेक्ट करियूं था आवाम में वॾो गुसो आहे पूरे पाकिस्तान भर जे आवाम में गुसो आहे एम के एम जे कारकुननि में गुसो आहे त असां उन जे बावजूदि बि सब्र जो मुज़ाहिरो कयोसीं यकीन अलताफ भाई जी असांखे हिदायत हुई

थोरी देरि अॻु पंहिंजी प्रेस कॉन्फ्रेंस में इहो चई चुको आहे त मुंहिंजी वज़ारत वञे त भले वञे पर ऐं उनजो कुर्बानी लाइ बि तयारु आहियां इन सभु मामलनि ते ऐं मुतदा जी जेका अॼु जी हकमत मिली आहे इन सभिनी मामलनि ते पाण ॻाल्हाईंदासीं पर नंढड़ी ब्रेक खां पोइ नाज़िन अॼु असां मुतदा क़ौमेंट जी राबता कमिटीअ जो अॻुवाण हुन जो मैंबर इश्पाक मंगी असां सां गॾु आहे पाण सिधे अॻूणी वॾे वज़ीर जो अॻूणो सलाहकार बि आहे साण सां खोड़ सारियूं अॼु सुरताल ते ॻाल्हियूं कबियूं पर नंढड़ी ब्रेक खां पोइ